काळ एन खायेवाळो रे। जीवा जायेवाळो, जायेवाळो, काळ एन खायेवाळो। ओ जीवा जायेवाळो, जायेवाळो, काळ एन खायेवाळो रे। हा, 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 हा। हो, हो। तुकाराम महाराज को, नको नको मना गुंतू माया जाळी। काळाला जवळी गरजावया। काळाची आवडी पडे ना बजेवा। नाते माय बाप। कोई छडायवाळ छेनी। छेनी महाराज। छडायवाळो फक्त एक छ। हवा, हाव। सद्गुरु विना सापडे ना सोय। करावे ते पाय आधी आधी। करंतानी, हा। जीवा जायेवाळो, जायेवाळो। बोल भिया, बोल। हा, हा, हा। येई कुडीन अंगार खादाय, अंगार खादाय। आई आत्मा अमर वेदाय, अमर वेदाय। पुराणा फरेवाळो, फरेवाळो। बोल भिया बोल। हा, हा, हा। हो, हो, तुकाराम महाराज, काळाची बावडी पडे ना बाजेवा, सोडविना तेव्हा माय बाप। वा, वा, वा। सोडविना बंधू पाटाची बहीण। शेजची कामिना दूर राहे। पंडित, हा। से मतलबे पुरता छ। वा, वा, वा। पण तुकाराम महाराज को, के ना के। तुका म्हणे तुम्हा सोडविना कोणी। एक चक्र पाणी वाचोनिया। कोणी काई पच वरो ध्यान करू लागिये। हा, वा। मुरली महाराज, हा। तम उशिरा आयेचो। हा। कोणी काई अब येत स्थापना येत वेगी छ। हाव नी। अब हमारो कसो हमेन वर शिवाय तो भजन जमरे कोणती, बरोबरच काई। डील न हलाय तो हमेन वाटच हम शिळेगारो पलडे नाहीच पडे रे जागा को तू वाटरो। काई करे अब सवय लाग मेलीच। कोणी कोणी नाचणू महाराज कनाई बी। भजनेम नाचणू। डीजे मत नाचो तम। अब कीर्तनेम देख रे ता महाराज, म 7-8 दन पंढरपुरेम तो आषाढी एकादशी रेवणा। भजन्या वो प्रमाण देवा लारती उभे रेच, कीर्तनकार पण डाकच नाचरेच, नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञान जगी, ज्ञान दीप लावू जगी, कोणी काई करंताणी नामदेव कीर्तन करी पुढे देव उभा पांडुरंग। नामदेव कीर्तन करी पुढे देव उभा पांडुरंग। नामदेव कीर्तन करी उभा देव नाथ पांडुरंग। नामदेव कीर्तन करी उभा देव नाथ पांडुरंग। हे नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर। नामदेव कीर्तन करी पुढे देव नाथ पांडुरंग। नामदेव कीर्तन करी उभा देव नाथ पांडुरंग। हे नामदेव कीर्तन करी पुढे देव उभा पांडुरंग। नामदेव कीर्तन करी पुढे देव उभा पांडुरंग। हो, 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 हो। नामदेव कीर्तन करो देवा नाचन लोगो कना पितांबर ढिले परेरो गळगो। हा वा। पण उंदरो भावना वो श्रम है। वा, वा, वा। भाव तिथे देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे। वा, वा। कोणी काई? हा, वा। एरे सारू। हा। आपण जना भजन लिदे, भावे म पावच देव, भक्ती म पावच। वा, वा, वा। भाव तिथे देव, भावेती जर भगवंतेन हाकारे। हा, वा, हा। हा, तो भगवान आवच। भक्तेरो काम करे शिवाय रेवाळो छेनी, रेवाळो छेनी। कुडी बळेवाळ आत्मा अमर, आत्मा अमर। येरी गुरुदेवा लिदो खबर, लिदो खबर। कना कळेवाळो, कळेवाळो। हा, हा, हा। हो, हो, हो। कुडी जायवाळ छ। हा। आत्मा अंबर छ। अच्छा, अच्छा। कोणी काई? हा। मामा, आज आपणो भजन सामळरोच महाराज, हाई निश्चित वात छ। अच्छा, अच्छा। कोनी काई? धिकारो कोनी महाराज, छ। धिकारो कोनी। हा वा। कतीतरी छ। छ भजन सांभळरो छ। वा, वा, वा। हाऊ अमर छ, जीव जायवाळो छ छा। हाई जायवाळ फक्त कुडी छ। हा। जसे प्रकारेती आपण शरीरे कपडा बदलावाचा, वसे प्रकारेती कपडा जुने वेगे, हा, ओन काढन फेक दाचा। वा, वा, वा। अन पुन्हा कपडा शिडांडीले परिधान कराचा, वसे प्रकारेती हाई जो कुडी छ, हाई नाशिवंत छ। करण संत के नाशिवंत देह, जाणार सकळ। अविषय खातो काळ, सावधान। करंताणी, हा। काळ उभो छ पुढे लारेती, पुढे लारेती। येई कुडी र विये भरती, विये भरती। जना छोडेवाळो जायवाळो। बोलो भिया, बोल, बोल, बोल। हो, हो, जते ताणी आयुष्य छ ओते ताणी मनक्या बचेवाळो। हा। जते ताणी अन्न छ ओते ताणी जगेवाळो। वा, वा, वा। अन्न जर संपगो, हा, वा। तो मनक्यान एक दिन जाणू छ। छ, छ। हाई शरीर जायवाळो छ। हा। कोनी काई, हाई शरीर नाश पावेवाळो छ, पण आत्मा हो। अमर छ, ओरे माईती। हा, वा। कर्म जर आचे किदे, कर्म आचे किदे, भगवंतेर नाम जप किदे, सेती प्रेमेती जर बोले, हाव, हाव। तो भगवंत हाई दुसर जीवन जो छ, हा, हा। हाई आयुष्य जो छ, हाई आचे प्रकारेती दच। अन जो कर्म भला जर किदे, वा, वा। हा, तो येवनी अनेक दच, जना साहेब केन चले गे, ये येवनी 84 येवनी छ, वो येवनी माईती आपण कर्म जर मामा कर्म आचे करन गोच, करन पाणी पडन ताणी से दिंडी गोळा वेन ताणी महाराज भजन चालरो छ। हा। कोनी काई? हाई कर्म छ ओरो, कर्म आचे किदो। करन ताणी ओरो आपण रातभरो नाम लेरे छा, नाम। रे छा। कुडी जाय रे, ई तो छोड रे, ई छोड रे। बोल रे। कना माली होते होदान होटो भरन। कना कळेवाळो, कळेवाळो। हा भाई। हो। ज्ञानेश्वर महाराज एके ठिकाणी को महाराज। हा। आत्मा असे नाभिस्थानी। अष्टपाकोळी तयाची खेळणी। ते घेई जे हिरोनी योग बळे करोनिया। वा, वा, वा। ये जन्मेरे माई हाई अनमोल जन्म मळो छ। हा। एर माई साधू संतेर तमार हमार संगत जर घडगी, आचेर संगत घडगी। वा। तो हाई जीवन सफल वच, सफल। वे जावे। आपणो वेरोच को, कत राखो करची सण गाओ र जीवडा जायवाळो छ। पडेवाळो। ए निकळो देखो नया मेना जायवाळो। हो। आय आपण जनाच के दिने, मुरली महाराज सुद्धा के दिने, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। वा, वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वा। महाराज, मन नानक्या सुध भेन काई तम सको, काई आई समजते मन जको। विचू कवडार मा ठणक सारखी। कोनी, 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 वसो छेनी। संत के, लहानपण देगा देवा। मुंगी साखरेचा रवा। करन ताणी, हा। कत राखो करे सण गाओ र जीवडा जायवाळो। झाडेरो पीळो पान हेठ पडेवाळो। आई निखळो देखो मेना जायवाळो। एक बार ई तो मळो छ जीवन। ई तो झिजायन संत संगेमा। फिर मळे कोनी जीवन जीवडा जायवाळो। बोल भिया बोल। निकळो देखो मेना जायवाळो। हो। ये चार दनेर हाट छ महाराज। हा। ये हाटेर माई आपण बेपार करेन आये छा। हाव, हाव। हाट करेन आये छा। हा वा। एर माई पछ आपणेन आचो हाट करेर छ क भला हाट करेर छ? सांजमा हाट करे काई मळावत महाराज। काई वच? हाट परभाती लाग कोण लागन मळच। आपण सांजुना हाट करेवाळ कोनी काई। सांजुना गुता लेन जावळो तू। गुता बरोबर मळेनी। मळच। हा। सांजुना काई रेनी काई महाराज आचो माल? रच। पण तातो रेनी न्यू। कोनी, तातोई रच। हा। पण आपणेन वाटच पिसा कमी लागच करन ताणी गुत्ता लेन डिग्री आवचा। हा। काई खाईनो, साधू संत हाऊ हाट कोनी किदे। हा। साधू संत यारो मोल करलिदे। हाट करन होतो अमरावती। ई जन्म खरे रे सदा हो राजा भारो। हा, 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 हा। निकालो देखो तो ओ नानक्या पाणो घाल दिनो रंगती मा। मोठे पण माई गमायो धुंदी मा। पचकना काळो सारो दावर दिवाळा जाए वाळो। हा, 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 हा। निकालो देखो दावर जाए वाळो। हो, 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 जना माऊली केदिने। हा। देवे कंती वचन लेन आयचा की देव। हा। उंदो पडो तो एर माईती मन भार काढ। हा वा। म तार जन्मेती मरेस्तानी नामच भूलू कोनी। हा, हा। पण भार आवगी, कलीर हवा लागी, कना, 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 कना लिदो, कना लिदो। लबाड आपण बोल रे चा, वोन चेक कळच। हा। आपण सुते जरी व्या तो जागतो छ। हाव ने। आपण न बोल रे तरी सामळ रोच। हाव। वोन चेक कळच। कळच, कळच। वोन देव कच देव। कोनी काई? हाव ने। वरो नाम काई छ? देव। वरो भक्त बन जाओ। हा, हा। ऊ देतो रच, आपण लेते रा, ऊ देतो रच, आपण लेते रा। वा, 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 वा। पण आपण वरकंती जसे मांगरेचा। कोनी काई? हा। अशा प्रकारे ती देव देवाळो छ, हा वा। देव तारेवाळो छ, वा, वा, वा। देव मारेवाळो छ। हा। करण केर छ, कत राखो करची सण गाओ रजुरा जाएवाळो। हा, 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 हा। निखळो देखो दोन राधा मेला जाए। बुढ़ापे मा गोतो देव नाम नी उतारो। होत भुला गो नाम देवेरो। फेरा फेरा करे दे दावर दिवरा जाएवाळो। बोल भिया, बोल भिया, बोल। निखळो देखो दोन राधा मेला। हो, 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 जना महाराज के, प्रेम सुख देही, प्रेम सुख देही। प्रेमा बिना नाही समाधान। कोनी काई? प्रेम, प्रेम जर जुडतो रो नी महाराज, हाव ने। तो वोन भजन कच कोनी काई? हा। ज्ञानेश्वर महाराज सुद्धा को। हावा। अखंड स्वभाव भजन भाजना। वा, वा, वा। भवे भकुंभ भजना। विश्वोद्भव भवना श्री गुरुराया। वा, वा, वा। भजन किदे सेवा भाया, रामराव बापू, हा बने। ईश्वर सिंग महाराज, हा। ज्ञानेश्वर माऊली भजन किदे। वा, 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 वा। मुख्य रेडियान वेद बोला, हाई ताकत उंदुर माई छ करंताणी, हा। आपण उंदुर नाम गारेचा, नाम गाहे रो। भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे। ए भावे बिना देव केनी पाहेनी रे, का ए भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे। हा, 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 हा। भाई, देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे। हो, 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 भाव बळे आकळे। हा। एरवी ना कळे। वा, वा, वा। करतळी आवळे तैसा हरी। हा वा। पारिया चारवा घेता भूमीवरी। येत न परंपरी साजन तैसे। कोनी काई? संत लोक, भक्त लोक भावेती देवेन आकळ लिदे महाराज। हा। मीराबाई सोबत जेर पचायवाळो देव वेंडो येतो काई? हा, हा। जनाबाईर छाणान बोलायलो देव वेंडो वेतो काई? कोनी वेतो। हा। करंताणी भावे बिना देव केनी पायनी रे का पायनी रे। बोल भिया, बोल। केनी पायनी रे का पायनी रे। सकुबाईरो भाव देखताणी, देव आयोच भंडारी छोडताणी, हवालो लीदो ओर घर जाणी। भावे बिना देव केनी पायनी रे का पायनी रे। हा, हा। देव केनी पायनी रे का पायनी रे। हो, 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 सकुबाई भजन किदी। हा वा। सकुबाई भजन किदी। हा। जन्मेती मरेस्ताणी भजन किदी। वा, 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 वा। हैनो करता करता महाराज सकुबाईर वाया वेगो। हा। वाया वेगो। वा, वा। सासरवाडीम आवगी, सासरेम आवगी। हा। सासरे मायेर बादेर माई। हो। ओर घरे मुंडा गेन भिया वाटर। दिंडी जायेर। दिंडी जायेर। हा। वतेन दिंडी जारी, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम, तुकाराम करते करते। वा, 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 वा। सकुबाई, हा। सकुबाई नारायणा दारी ती ओता, ओ दारी तारे। देवेरो आवाज आयो काने पर, ओरे आयो काने पर। एक दिन ओल्डी दारी तारे, दारे। हो, हो, हो। विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल नामेर ध्वनी सकुबाईर काने प आवगी। हाव ओल्डी महाराज जागे पच फेक दिनी। हा। आन दिंडीम भळगी। वा, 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 वा। दिंडीम भळंताणी कत? हा, पंढरपुरेन चलेगी महाराज। पंढरपुरेन चलेगी। हा वा। पंढरपुरेन चलेगी, सकुबाईर नेमकीच वाया व्हियोच। हा। पेलोच दन छ। वा, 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 वा। भगवानेन वाटो। हा। मार भक्तेर बदनामी वे जाय। हा वा। करंताणी पांडुरंग, पांडुरंग आयो पंढरी छोडताणी, पंढरी छोडताणी। ए, बोल, बोल। सकुबाईरे घर भररोच पाणी, उतो भररोच पाणी। वसे भावेम देव पायनी रे का। पायनी रे, भावे बिना। हा, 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 हा। पायनी रे, पायनी रे। हो, हो, हो। भगवानेन वाटो मार भक्तेर बदनामी वे जाय, लोक दोष लगाय। हा वा। की सकुबाई नेमकाच वाया करन घर आईच। अन राती रातेम धासन चलेगीच। वा, वा, वा। हाई बदनामी मार भक्तेर वे जाय करन पांडुरंग। हा। सकुबाईरो रूप पकडनताणी। वा, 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 वा। जत सकुबाईर घर आयो। आनताणी गोबर नाकरोच महाराज। हा। पच वन संत के, तो मग संत ऐसे जाण जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण. न आवडे जन धन माता पिता. उंदून गरज छेनी महाराज। आहा। धनेर गरज छेनी, याडी बापेर गरज छेनी, छेनी, छेनी। विषयेर गरज छेनी। आहा। आपण पावले पावलेम निका। हा। एक संत केमेलोच देख कीर्तनकार महाराज। हा। पापेरो बाप कुण छ? पापेरो बाप? लोभ। हा। एक महाराज काई किदो, हाईनुज मार सर्व कीर्तन करेन आवगो। हा। आवगो महाराज, केरी घरेर पाणी पीनी, बाटी खाईनी, काहीच लेईनी। हा, हा, हा। फक्त वन भगवंतेर नाम चिंतन। वा, वा। बाई हुशार र। हा वा। ओ महाराजेन केलाग पापेर बाप कुण छ? हा। जना बाई केलाग महाराज मार इच्छा वेरीच कलागो की तू मारे घर कमीत कमी चौकटेर माई पग मेलन तरी जाणू की मारो घर पवित्र वे जाय। वा, वा, वा। अब महाराजेन वाटो म केरी घर जाऊनी, खाऊनी, पिऊनी, रुनी, काही छेनी, मन काही लागेनी। हा। पच बाई विनंती किदी। हा। करुणा किदी। वा, वा। की तोन मारे घर आणू लागच। आणूच लागच। हा। जना महाराज काई किदो, चालो भा केरीज आपणे ओर घर भेट देन आयेर, फक्त ओर चौकटेन अंगुठा लगान आयेर छ। वा, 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 वा। चलेगो महाराज। हा। चलेगो, भार जान उबरगो। हा। बाई काई किदी, माई घरेम चलेगी। वा, वा। अन महाराज मारे घर आयेची कला घणमेती। हा। कमीत कमी पाणी तरी पील। पी, पी महाराज। मन काही जमेनी। हा, हा। अब महाराजेन वाटो। हा। घर दकाळेन तो लाईच। हा वा। पाणी पी केरीच। वा, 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 वा। जना बाई केलाच, महाराज, पाणी जर पितो वीस। हा वा। तो 1000 रुपया दूचू। वा, वा, वा। कोनी काई? हा। महाराज केलागो, काई छेनी केलागो, पाणी तो पीर छ। हाव नी। पाणी पिल दो। पिल दो। पच आजी अब म जाऊचू केलागो मार मन घरे। हा वा। आजी केलाग, महाराज। जेवण तरी करेन जाव केलागो। अब केलागो तू कमीत कम जेवण किदीचू, भोजन किदीचू। हा वा। तो कमीत कमी दिकोळ भोजन करन चले जो। वा, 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 वा। जना महाराज केलागो, मन केरी घरेरो अन्न जमेनी केलागो। काई महाराज छ केलागो। हा। पाणी तो पिल दो। हावनी। अब भोजन करेन काई छ? काई छ? कोनी काई? हा। पच बाई भोजन बनाई। हा। भोजन जर करतोस केलागो 5000 रुपया दूचू। वा, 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 वा। जना महाराजेन वाटो, ठीक छ भा, अन्न छ, अन्न पूर्ण ब्रह्म छ, अन्नेम काई दोष छ? छेनी, छेनी। महाराज जेवण बी कर लिदो। हा वा। जना जेवण करन रेगो, प्रभाती उठन जारो महाराज, कळी काई केलागो, पापेरो बाप लोभ। हा। असे प्रकारेती फक्त कलियुगेरे माई लोभेरे माई पडरेचा, येती आपण फक्त थोडी वळख भुलारीच। करन संत के, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो, ए भाई, धर्म जगाला प्रेम अर्पावे। ए खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। हो, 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 हो। मुरली महाराज को जको वात सत्य छ, प्रेमावीन भजन, अर्थावीन नाकावीन मोती, अर्थावीन पोथी वाचोनी काय। हा। करन ताणी महाराज, अबे ताणी मार टाइम येगो, हा। अबे ताणी बोलो, अब म दुसरो चान्स काई बोलेवाळो छेनी, मारे ईशर, अमोल महाराज, डॉक्टर साहेब आणि मुरली महाराज ये बोले, म कनेरो छू, करन ताणी नगारा वाजो भाया रे नामे। ए वाजा वाजो भाया रे नामेरो। काकरीरी झांज कीदो, पानेर कीदो थाळी। जंगलेर माई वाजो वनमाळी, नगारा वाजो। ए वाजा वाजो भाया रे नामे। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय वसंतरावजी नाईक।